कैलासवासी सवाईराम गोविंद राठोड हे आपणे माईती चले गे, वो रस्ता शेरसारू मोकळो छ, पण कालावधी, कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। वा। कुणसे दन केर चिठ्ठी निकळे, एर भरोसो छेनी, पण चिठ्ठी मात्र प्रत्येकेर निकळेवाळ छ, एर जाणीव कारण आजेरो कार्यक्रम तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, नोकरी वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बालगोपाल, तरुण वर्ग, हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळ देवा हमार संदीप राठोड बामणी इंदु बलाणो आयो, तमारे हमारी भेटीगाठी कीधी। करताणी जगद्गुरु सेवाचार्य उंदु सुद्धा कोटी कोटी प्रणाम। जगद्गुरु सेवाभाया विनंती करेवाळ छ, जगद्गुरु सेवाभाया तार समोर एक आत्मा आहे, तू आत्मान तू त्रिकाल शांती दीस काय? वा, वा। तार पगे कन लीस काय? हा। हे सर्व भजन। याडी मर्यामान विनंती करेवाळ छ, याडी जगदंबा तार समोर एक आत्मा आहे, तार पगे कन जागा दीस काय, तार खोळेम लीस काय? वा, वा, वा। पण संत को, पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जननम, पुनरपि मरणम, न मिळे शरीर पुन्हा पुन्हा। शाबास। हाई शरीर लेन होटो आया। हा, एर भरोसो छेनी। एर भरोसो छेनी। मनक्या तो चलो जरूर जन्मेन आहे। हा, बरे। मनक्या पुनश्च जन्मेन आहे। वा, वा, वा। पण संत केरो, म कोनी केरो, जन्म घेणे लागे। वासनेच्या संगे। वासनेच्या संगे। वा। आणि तोची झाले अंगे हरिरूप। आणि एक संत काय केरो, पुनरपि मरणम, पुनरपि जननम, वा, न मिळे शरीर पुन्हा पुन्हा। हाई शरीर लेन आया, एर भरोसो छे। हा। तो असो 13 संस्कार लागू पडगे। 13 संस्कार मनक्यान लागू पडे। वा। 13 संस्कारे माईती तीनच लागू पडे। नामकरण संस्कार, विवाह संस्कार, संन्यास संस्कार, गृहस्थाश्रम संस्कार, असे संस्कार रहित मनक्या। लिलाटीचे लेणे आणि काही केल्या चुकेना। वा, वा, वा। जे लखनो को हाव भोगणो। करताणी आजेरे कार्यक्रमे हरिभक्त पारायण प्रकाश जी महाराज, हमारे यूट्यूब चैनल प्रदीप बापू टीवी। बापू TV YouTube channel. हाई कार्यक्रम आजेरो तांडे पुरता छेनी आसो समजो। हाई कार्यक्रम भारतेर कोना कोनार माई जावो। ये कार्यक्रम माई भारतेर कोना कोनार माई बामणी तांडेरो नाम जावो। वा, वा, वा। ये कार्यक्रम माई बामणी तांडेर नायक, नसाबी, कारभारी, हसाबी, पंचक्रोशी माईती आये श्रोते जन मंडळ, हमार शिवराम महाराज, हमार प्रकाश। प्रकाश महाराज, हमार कैलाश महाराज, आजी कोई महाराज आमेले हुए, सेरो सत्कार करताणी छोटे से कार्यक्रम में शुरुआत कराओ। कार्यक्रम येरे सारू छ की कार्यक्रमेम काहीतरी लाभी चाय, काही मळी चाय। वा। नसाबेम जर बेसगे मनक्या तो नसाबेम कुणसी वात कती बोलेवाळे मनक्यान मनक्या किंमत देई। हे नसाबेम लायकी रो छे। करताणी जगद्गुरु सेवाभाया आपणे माई अदालत लान छोड दिनो। अदालत याने कोर्ट। वा। तांडेर लढाई झगडा, तांडेर भाई भाईर कारभार, बाप बेटारो कारभार, सासू बोडीर कारभार, हाई कोर्ट कचेरी ताणी न जायची आहे, ताणी चुली ताणी आवाज करेवाळो, चुले ताणी काम शिकान जावाळो हमारो राष्ट्रयोगी महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराज, संत ईश्वरसिंग बापू, जगद्गुरु सेवाभाया, जेतालाल महाराज, बामणालाल महाराज, इंदुन सेन वंदन करतो हुयो छोटे से कार्यक्रम में शुरुआत कराऊं। बोलो सेवालाल महाराज की, जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। बार बार करू तुया अरज सेवारे भाया, मन तारी गरज। बार बार करू तुया अरज सेवारे भाया, मन तारी। अतरी जर शांत रेगी। आवाज होणं वो थोडा कम। अतरी जर शिवराम भ्या शांत रेगी पब्लिक। वा। भजनच येव। हा। भजनच येव। वा, वा, वा। काई आवाज? हा बनी। काई शांतता? शाबास। सुई पडे तो आवाज आव जाय। हा बा। मनक्यारो आवाज छे। शाबास रे। आवाज आवच पण तसे आवाज लाऊडस्पीकर जादा आहे। हा, थोडा कमी करवी। चप्पल स्टार्ट आहे। हा, तात्काळ कानेप शब्द पडी जाय। हा। विको थोडा कमी कर। हॅलो। हा। कोण कोण आहे? करण चराचरे मा सगळ्या माझी शक्ती। वा। सारी दुनियार बोजा वठावतो छी, सत्यरो बडा दखावतो छी, पापीरो खंडन करवावतो छी, सद्बुद्धीन वाट बतावतो छी। आणि वा, वा, वा। दागदार गणपती काम लागू दे स्तुती, हर हर महादेव पार्वती। हा बरं। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटी समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु। शाबास। मातृरूपेण संस्थिता। वा। नमस्तस्यै नमस्तस्यै। नमस्तस्यै नमो नमः। या। वा। तारे कार्यान सुरुवात करतानी। जरूर। आगले विषय समोर आलो। गळ काई करच मनक्यारो गळ। हा बनी। गळ। वा, वा, वा। गळ एक मनक्या डेव्हलप यांच्या। जरूर। आणि डेव्हलप येणो मनक्या तो गळे पर वेणो। हा वा, हा वा। मनक्यार गळ डेव्हलप करच। शाबास। मनक्यार मन डेव्हलप करेनी। हा, हा। बाबाराव। हॅलो। हो, पवार। वा। वायाळ पांगरी। वा, वा, वा। इंदूर समिती। धन्यवाद। सतनाम साहेब। चालू विषय प्रकाश राठोड इंदूर समिती 51 रुपया, प्रेमदास राठोड ये बापूर छोरा इंदूर समिती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटे पण समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आम्हाला येथे प्रॉपर भजन्या केलो होतो। हा। की हमार बापू जायसवाई रामराव बापू येता हाव कोनी। हा, बोल। बरोबर छे? हा, बरोबर। हाई डोकरा जते ताणी जाईनी, वते ताणी रामराव बापू आईनी। वा। भक्तच भक्त। हा। आणि मनक्या तीन सानिध्यम रेंचे। शाबास। संत, ग्रंथ आणि भगवंत। वा, वा, वा। हे तीन आटी छोडन मनक्या कधी भटकेच। हा, हा। संतेरो उपदेश मनक्यान मळेनच चाय। हा बनी। ग्रंथेरो वाचन मनक्यान वेनच चाय। हा बा। भगवंत ऑटोमॅटिक तार घर आवच। ऑटोमॅटिक तार घर आवेच। पण संत आणि ग्रंथ शाबास। हे दी जोड छ। हा बरं। हा, शास्त्र परिचिती, वा। गुरु परिचिती, हा। आत्मा परिचिती। वा, वा, वा। करण गळ काई करच मनक्या। देख नाही। करण भजन करच। काई रा? गळेला की मात मारे, गळेला की मात मारे, गळेला की मात मारे। गळेन किंमत मारे, गुणेन किंमत रे। वा, वा, वा। गळेन किंमत मारे, गुणेन किंमत रे। हा। शाळा शिकेरी करल हिम्मत रे छोरा तू। गुटखा पुडीन खो मत। गुटखा पुडीन खो मत। वा, वा, वा। गुटखा पुडीन आयरी जायन न चाय मनक्या। हा। दारूर आयरी मनक्या जायन न चाय। शाबास। जाओ पिवो, कोण कोणी पिरो? हा बनी। सारी जग पिरोच। वा। पण ओर आहेरी। हा। ओर मालक जे, मालक बणन जो पिदोच। शाबास। हाऊ मजलाम बेटो। वा। आणि जे आहेरी जान पिदोच। हा बनी। हाऊ मोरीम बेटोच, मोरी माई। बेटो। गळे भजन को। गळे लगी मात मारे। शाळा शिकेर करल हिम्मत रे छोरा तू। गुटखा पुडीन खो मत। गुटखा पुडीन खो मत। वा, वा, वा। असो गण हमार समाजेम एक बणो। हा बरं। असो गण हमार समाजेम एक बणो। एक बणो। शाबास। आणि ऊ गण कुणसो? देख नाही। मारो सेवा भाई। भाया। हा बा। अशी सुंदर बनायो काया। शाबास। गाडी। वा। गाडी सेवा भाया। हा, ई गाडी। सेवा भायार गाडी। वा, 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 वा। ई बी गाडी। हा, ई बी गाडी। ई बी गाडी। कस गाडी? एक नंबर गाडी। एक नंबर गाडी। हा, 57 वर्षेर गाडी। ई गाडी 57 वर्ष आहे तो? 58 वर्ष रनिंग। 58 वर्ष रनिंग गाडी आहे। ई गाडी। हा, ई होंडार गाडी। एक नंबर गाडी। हो नी का? एक नंबर गाडी। वा। ये गाडी हेडलाइट। एक नंबर। कतई ताणी दे। हा, एक नंबर गाडी हेडलाइट। ये गाडी साइड गिलास। हा, वा, एक नंबर। लारेती कतराई हॉर्न वाजाय। हा, ये गाडीर हॉर्न। ये गाडीर हॉर्न। तम कियो पीक पीक। हा। पा पा हॉर्न छे गाडीरो। हाव नी? कमी आहे रावस काय आपण? ये गाडीर हॉर्न। ऊ सेवा भाया गण कमाय। हा बा। एक नंगारा लाय। शाबास। एक नंगारा पर अतरा गोरमाटी जमावच। हा। एक नंगारा मत वाजे तो। हा बरं। तम थांबो तो। ए। ऊ गण छ। शाबास। दुसरो गण कुणसो? देख नी। दुसरो तो गण। राम राम रे बोला, राम राम रे बोला। हरी बोला रे। दुसरो गण। हा। रामराव बापू। शाबास। वाघेर जाळा ठालो रे। हा, हा। दुसरो गण रामराव बापू। वा। 83 वर्ष ये समाजे सारू भूको रेवाळो। जरूर रे। 83 वर्ष ये समाजे सारू कपडा न डिलेप लेवाळो। हा, हा। 83 साल ये समाजे सारू उपोषण करेवाळो। वा, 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 वा। 83 साल ये समाजे सारू मरमर करेवाळो रामराव बापू, रामराव बापू, राम। वा, वा, वा। संत, हा, ग्रंथ, शाबास। भगवंत। वा। ये मुद्दे कार्यक्रम। हाव नी। हा? वो रामराव बापू। जरूर रे। दुसरो गण। देख नी। तिसरो गण। हा, हा। नायक वासा। तिसरो गुण। वा। वसंतराव नायक। हाव नी। 11.5 साल मुख्यमंत्रीरो पद भोग्या। शाबास रे। 11.5 साल ये समाजे सारू मरमर करेवाळो। वा, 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 वा। हे समाजेन कुळेम जमीन देवाळो। हा। गण, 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 गण। हा। गण काहीच म्हणजे। वा। एक गण। हाव नी। भारतेरो, महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री वच। वा, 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 वा। एक गण नंगारा लावच। हा, हा। एक गण समाजे ब्रह्मचारी रच। बस। चौथो गण कुणसो? देख नी। महात्मा फुले। चौथो गुण, हा। चौथो गण। वा। महात्मा ज्योतिबा फुले। शाबास। हे असे लोक शाळा भराय। हाव नी। डंगरी शाळा लगभग। हो, बरोबर। पेना डंगरी शाळा। हाई समाज अडाणी न रेणू। शाबास। हाई समाज कतीतरी सुशिक्षित रेणू। वा। हे समाज अंगुठा छाप न रेणू। वा, वा, वा। हे समाजेन कतीतरी सही पुरता लकणू आणू करताणी महात्मा ज्योतिबा फुले डंगरी शाळा भराय। वा रे वा। जनाती हमने शिक्षणेर महत्व कळो, काई शिक्षणेर महत्व। गळ, गळ, हा। गळ, गळ, गळ। हा। गळ छे गळ। वा। एक गळ शाळा शिकण जर मोकळो वेगो तो PSI वे सकच। हावनी। डॉक्टर वे सकच। जरूर आहे। कलेक्टर वे सकच। हा, हा। पोलीस वे सकच। हवा, हवा। एक गळ छे गळ। शाबास। हमारो गळ। हा। एक एक गळ असे देख रे हा। हा। वा। आणि वो गळ, वो गळेन वेगो अर्धांग बाई। हा। हाव कोर छे। हावनी। हाव डॉक्टर छे। वा, वा। आपण पेशंट छे। हा। हाव गळ। हा। वोन वेगो अर्धा, वो कोर छे। खुदा की लाठी। आवाज नहीं देती। आणि कहाँ लगती? चोट मालूम नहीं होती। एक ठोका मारो कोर। हा। फटकेशी अर्धांग बाई की दोन हानच करणे है। हा। मुंडो वळो। वा। हात खुळो। हा। टांग लंगडी। शाबास। कडे माईती वळो। वा, वा, वा। आणि पच। हा, काई? हे संत ग्रंथ भगवंतेशिवाय काई खरो छेनी रे, काई खरो छे। छेनी, छेनी। पच वोर हात येऊ र। हा। वोर हात येऊ र। येऊ र। हा। हम हात येऊ जावचो। वा, वा, वा। केरी कार्याम टांग घालो खुलो। वा, वा, वा। केरी कार्याम हात घालो खुलो। शाबास। केरी वाया नात्राम हात घालो खुलो। हा, हा। केरी सगाई तोडो ताडो। वा। अन पंच देवेर नाम बरं सुख करत। हा। पच काई कामेरो छ? पच काई कामेरो? काई कामेरो छ? हा? वा। पच लोटांगण घालेर काई कामी छेनी रे। छेनी, छेनी रे। करण भजन कच। काई? भजन करो भजन। सतनाम सामंत आणि शंकरराव जाधव ढेकन, ढेकन जमाई इंदूर, मन वाटो ढेकन मोहा एक गाम। हा, हन वाटो आपणे। हा। हा, इंदूर ये जमाई सामती 51 रुपया आणि तुळशीराम आडे कवडा वा जमाई इंदूर सामती 51 रुपया। नेमकाशी जमाईची सुरुवात। इंदूर साथोसाथ अरुण चव्हाण सावरगाव झिलकरी इंदूर सामती सुद्धा 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। हा। कारण वा। हानू बेसतानी। हावनी। भजन कर भरी जवानी। बुढापो कोण देव? वातु रम भरी जवानी। हा। खेतेम काम कर भरी जवानी। भरी जवानी। याडी बापेर सेवा कर भरी जवानी। शाबास। हम याडी बापेर सेवा कराचा कन्ना। याडी बाप छिदे वे जावच ना। हावनी रे। हम याडी बापेन पुचाचा कन्ना। याडी बाप जागे सो जावच ना। हम याडी बापेन खरावचा कन्ना। हम याडी बापेन खरावाचा कन्ना। पूर्ण कॅबिन ठालवे जावच ना। कॅबिन म्हणजे? तोन कळेनी। काय? पूर्ण बत्तीशी पड जावच ना। हा। पच खावच। हे? अरे डोकरान लादो नी तुम शेप। हा, आब लादो न किलो भरे शेप। साबीत खावच। डोकरा काही कतरन खावच, काही काटन खावच, काही शेप। वन चाकूई लगाई नी। हा, हा। वन दातळा लगाई नी। साबीतच। वन हिरती लगाई नी। दातच लगाव डायरेक्ट। डायरेक्ट दात लगाव। हा। आवडा आवडा शेव। अंगूर लादो न डोकरान आदो किलो। हा। नीव काय एक एक तोडून खावच काय? एक एक तोडून खावच काय? झुमकाच गलेन जोर करच। झुमकाच करत गलेन करत। खावजन खराब। खावजन खराब। वा, वा, वा। पण हम पुचाचा कन्ना याडी बाप हानू ये जावत। हा। जन खाई नी जन। तीन बोडी दिय। हा बरे। पुनावाळ बोडी आहे। शाबास। फुफा। फुफा। तार पुनावाळ बोडी। हा। एक शेपेर लाईचू फोडी। वा। आणि हानू पकडी दाढी। शाबास। फुफार दाढी हानू काय मोठा? हा। फुफा हे काय? शेवटी स्टेप। एवढी ती यू काय करिया? हा। फुफा ये। हा, अब जाऊ पच जाऊ करू करिया फुफा। तरी बोडी। हा। खाल्लं रे फुफा खाल्लं। जन फुफा पडोच पडो की। जन फुफा पडोच पडो की। सबाई। फुफान शेवटी स्टेप। शेवटी स्टेप। हा। वचेट बोडी आहे। वा। चिकुरो ज्यूस लाय। प्युअर चिकुरो ज्यूस लाय। आणि हानू जाय उज्जळ कुकडी दे। हा। वचेट बोडी। वचेट बोडी। मुंबई वा। शेती नानकी पाडरी, पोसरी, शेती नानकी हांगोळी करारी, पुटो घसरी, फेटिया धोरी, कातळी धोरी, कपडा धोरी, हा, हा। साज परभाती करारी, बोल कोई मानते रे कोणी नाही पुनावाळ औरंगाबादेवा। हा, वनी। वही चिकुरो ज्यूस लाई। प्युअर चिकुरो ज्यूस लाई। फुफा। फुफा। तर पुनावाळ बोडी। हा, हा। प्युअर चिकुरो ज्यूस लाई फुफा। दर्शक पिलं रे फुफा। दर्शक घोट्यात पिलं रे फुफा पिला। जन फुफा पडोच पडो की। जन फुफा पडोच पडो की। कशालो फस लागरोस। गलाय नी माई जाय नी। फुफा की। खेतीम काम करेवाळ बोडी आया म्हणून जळ कुकडी नाही जाया। हा, शेती नानकी बोडी। सर्व बाजू केला। हा। तमनेन काई खरा तो आज केला। खराणू म बदलणी। वा, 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 वा। सेवा करणू म बदलणी। हा, बरी। कपडा धोणू म बदलणी। हा, हा। उंदूर सेवा करणू म बदलणी। शाबास। शेतीम काम करे। देखो केला, मार हातेर खावत कोनी। हा। अब वर मालक जामेलो न रात वाळा प्युअर मोहरा पाडन लागलो। हा, बरी। डोकराई क्वालिटी बस। डोकराई क्वालिटी बस। हा, बर। कपेम लाई दारू। हा। अन आई भुसाडेती। शाबास। वन मालम नी मार हातेर खावतच। हा, वा, वा। ढेरोर हात येऊन छ। हा। येऊन छ। हा, बरी। मार हातेर खावतच। वा। जण ऊ नानकी की। फुफा। फुफा। रातेनच तार बेटा। प्युअर मोवडा। पेली धारे। हा। पाडन लाज घुटेक लेल रे फुफा लेल। चमचाक लेल रे फुफा लेल। लेल रे फुफा लेल, जण फुफा पडोच पडो की। डोकरा पडोच पडो की। हा। चमच्याती ठलाती भिजतो ठलानी पच। हा। दारू म्हणजे चमच्याती। आचो आचो माल पर। शेपेर फोडी म्हणजे कडी। ओ फुफा, फुफा हेटे बाजू उचेती पडक देणो महाराज। हा। कारण संत, ग्रंथ आणि भगवंत। वा, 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 वा। या तिन्ही वात एका ठिकाणी परत, एका बाळेर माहिरच, एका दोरी माहिरच। हा बनी। पण नेत, हा। झूठ इतना पाप नहीं। हा, सती इतना। सती इतना ताप नहीं, सती इतना तप। करण भजन को, भजन करो फरी जमाने को। भजन करो फरी जमाने को। लगडे वे जायो, तीरथ करा जायो। वा। तीरथ जाओ भरी जवानी म। हा, बुढ़ापो कोण देखो? अब तुम्हार पायवारी आरीच पोरा। हा। अब जे काही पायवारी बुढेम कर मेलेस, वो गोडाती गळगे। वो गोडाती गळगे। हो नी। वो पहिले चालतो आरो कोनी। गोडा दुखे लागा। पण आप झुर्रेच। हो नी। हा बर? झुर्रेच। झुर्रेच हो। हा। दिंडी जारीच। वा। पण ई पडो पडोच केरोच, काही रे सेवा भाया। हा, हा। काही गुन्हो किदो ह्यो मग? हो नी। हम दसरा करा कराचा। आपलो सिग्नल लागगो छ। 12 महिनाम एकना दसरा। हा। 12 महिनाम? एकना दसरा। उ कोथळी मारी देवी। हा नी। 12 महिनाम एकना भार काढे। शाबास। वन घियेती हांगोळी। वन दुधेती हांगोळी। वन गोमतीरेती हांगोळी। अच्छे पाणीती हांगोळी हो। आणि ये रोज कपडा धोरी। हा। ये रोज बाटी नंगाळ करून घालरी। हो नी। ये रोज तमने धोकरी। वा। इंदूर मार मारन फासवाडी तोड मेले न कोथळी मारी देवीन धोकरे। हा। काय पावळ? हो। मार घर दसरा। हो नी। मार डोकरा किदो दसरा। वा। पण मार डोकरा जरा गोडाती गळगो। हो नी। हात पगेती लुळो वेगो। वा। तुळशी छडी लेतोय नी। हा, हा। बकरा पटकतोय नी। वा, वा, वा। बकरा काटतोय नी। हा, बरं। पण डोकरा चरान लेगो बकरा। हा। मार डोकरा लेगो बकरा। शाबास। चरान ला डोकरा बकरा। वा। सांज वेळा लिया डोकरा बकरा। बांधिनो खुटान डोकरा बकरा। वा। अन बकरा बांधिनो डोकरा तीन गिलास खपकाली। हा। आप देखो केला मेर चोको कुण पुरस। हा बोली। आप चोको पुरेन कुण रस? चोको पुरेन? चोको पुरेन कुण रस? हा। चोको पुरेन भारेर लोक। वा। साळो काई, मामा काई, हाव नी। मामार जमाई काई, शाबास। काकार जमाई काई, वा, वा, वा। यू काई, ई काई, चोको दुसरोच पुरे। हा वा। आणि डोकरा बाजी बेटो बेटो सेवा भायान केरो। काई रे? काई सेवा भाया तारो न्याय छ रे। देखनी बडा। बकरा चराला केर्याडी धणी, चोको पुरो केर्याडी धणी। हा। सेवा भायान केरो माटो। हा। बेटो बेटोच केरो। हाव नी। काई सेवा भाया तार न्याय छ रे। हा, हा। बकरा चराला केर्याडी धणी, चोको। चोको पुरो केर्याडी धणी। वा। मार भाई दम कोनी निकळो, मार भाई धाटो जाय। हा। गच बेसनी केला बाप। हाव नी। म काई कोनी केरो केला तमने, सेवा भायान केरो केला। काई केरो छी? बस सेवा भायान केरो तू, सेवा भाया, काई तार न्याय छ रे। हा, हा। बकरा चराला केर्याडी धणी, चोको पुरो केर्याडी धणी। हाव नी। जन मार भाई के लागो, बकरा चराला मार्याडी धणी, चोको पुरो मार तांडरी याडी धणी। अरे वा। असो खेळ छ। हा बा। याडी बापे शिवाय देव छेनी। छेनी। याडी बापेन पूजो, याडी बापेर सेवा करो, याडी बापेर बचन पाळो। हा बा। आणि बचनेम जर रेगे तो याडी बापेर आशीर्वाद मेरे शिवाय रेनी। कारण सतनाम सामळतानी। जय सेवालाल भजनी मंडळ बामणी तांडा इंदूर समिती, 51 रुपयारो बहुमान होतो। धन्यवाद। आबे ताणी बेसन ताणी प्रतिसाद किदे, आबे ताणी आचो कार्यक्रम सामळ लिदे। आप सूचक आवळ छ आणि कार्यक्रम आचो चलायवाळ छ।